राम राम बेबे, सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर या संतोष न्यू लखावै, देखां या हाथ जोड़ेगी कि नहीं। पर मैं जोड़ूं हूँ। अर बेबे, एक चाहे कहाणी ला लेऊं तो देखा तो या बात सै, अक घर बसै हैं, न्यू नहीं है कि एक दूसरा घणा आंडी पाक्या रह, एक दूसरे की सहमति तै दोनों की आपस में इज्जत करें, घर जब बसै है। फिर न्यू तो फेरयां पै वचन नहीं भरे। फेरयां पै वचन भरे हैं, अर बे पहले तो लव करके बैठ ज्या हैं, अर फेर हो ज्या ना बे दो एक महीने, फेर आंडी पाक ज्या सै। अर तब ये इस पै है एक बात। अक एक छोरा था अर दोनों जणे एक छोरी कॉलेज में पढ़्या करते। अर तब ये दोनों का प्यार हो गया। प्यार हो गया तो न्यू कहवै अक ना मैं तेरे बिना जीऊँ, ना मैं तेरे बिना जीऊँ। वे घरक्यां नै भी न्यू सोच ली कि ठीक सै, इनकी जिंदगी है भाई, कर लो ब्याह। हाँ। बेबे कर लिया। तब बेबे दो एक महीना तक खूब बहुत बढ़िया रहे। फिर पढ़े लिखे तो दोनों थे, फिर वो कहण लाग गया, बोल्या, मैं नौकरी कोन्या करां। तो उसने फिर भी न्यू सोची, अक चल टाल मार दूं, और के करूं? ये पढ़े लिखे बालकां तै काम भी कम बणै है। अर तै वा ज्यूकर बैठती, तै न्यू कहता, तन्नै दिखता नहीं, यो काम पड़्या है, क्यों बैठी है? वा न्यू कहती, राहुल, तू तो कती बदल गया। वो रहा है कोन्या। न्यू कहता, फालतू मत ना बोल, अपने काम तै काम राख। अर तै एक दिन उन्हें कोई और पकड़ ली होगी उसने। ना, पकड़ी तो कोई नहीं थी। उकी गैल हांसी में फांसी बन गई। वो मर्द माणस घणा पाका था। अर तै वो एक दिन न्यूए कहण लाग गया, वा न्यू बोली कि मेरी फ्रेंड की शादी है अर मैं उड़ै जाऊंगी। अर तब एक उसने बढ़िया सी साड़ी काढ़ ली अर साड़ी बांधण लाग गई ना। न्यू बोल्या, अक तन्नै या रसोई बर्तनां की भरी दिखती नी, तू साड़ी बांधण लागी, कित जागी? बोल्या, मन्नै तेरे तै बताई थी रे एक हफ्ता पहले, कार्ड आया है अर मैं उस शादी में जाऊंगी। न्यू बोल्या कि इसने तै वा ज्यूकर खींच के साड़ी, न्यू बोल्या, इन्हें गेर अर जाके काम कर ले। अर बाहर घणे रिश्ते बनाण की जरूरत ना है, अपणे घरां घर ताईं रह। अर तब वा बोली, अक तू इतना क्यां तै बदल गया, न्यू क्यों बोलण लाग गया? बोल्या, क्यों? इब तन्नै मैं पसंद कर लिया, तू और भी किसे नै कर सकै है। अर तब वा बोली कि या बात तो तेरे पर भी लागू होवै है, मन्नै के एकली नै करया था। हाँ, सही बात है। हाँ, अर तब उसनै न्यू सोची, अक तू इसनै कती दबा ले। उसनै के करया, न्यू बोल्या, के तो मेरे कहे में चालैगी, अर ना तो मैं तन्नै तलाक दे दूंगा। तो वा कुछ भी ना बोली। ल्या कै ना, अर तलाक के कागज अर साइन मार कै ना टेबल पर धर दिए। हाँ। अक या तेरे आगै गिड़गिड़ावैगी, अर तेरा सारा कह्या मानैगी। हाँ, हाँ। उसनै के करया, टेबल पर ना तो उसनै हाँ बोली, ना ना बोली, करके वो कागजां पर साइन कर दिए। अर अपणे घर नै चाल पड़ी। हाँ। अर तै वो फेर न्यू पछतावै, अक मैं तो करूँ था तो न्यू, अक इसनै इस बहाने तै दबाऊंगा। हांसी ना करै था, अक इन्नै दबाऊंगा मैं। हाँ। अर या तो कमाल करगी, उन्नै बहुत पछतावा हो रहा। अक इसनै यो के करया? या भी चाहवै थी। हाँ। या भी, अर या तो इसका मतलब तो मेरे तै प्यार कोन्या करै थी। अर तो वा भी न्यू सोचै रै, अक यो तो वास्तव में प्यार ना करै था, इन दोनों का मन मुटाव तो बणे गया। हाँ। अर तो बेबे कोर्ट में केस हो गया अर उसका खर्चा पाणी बांध दिया। इब उसनै न्यू सोच ली, अक तन्नै अपणे आप ब्याह करया था अर पढ़ी लिखी तू सै। बेबे वा कंपनी में नौकरी लाग गई अपणे दोस्तां के थ्रू। अर वा तो फिर बणती बणती मैनेजर बन गई। दो ए साल में उसनै तो इतनी मेहनत करी कि उसनै न्यू सोच ली, तन्नै कामयाबी तै आगै दूसरी चीज नहीं। अर तब उसनै बढ़िया सोसाइटी में फ्लैट ले लिया। अर तो एक दिन वो न्यू सोची कि रै घणे दिन हो गए ल्या नै, मिल के भी आऊंगा। अर मन्नै तो अपणा बड़ा घर बिगाड़या, वो किते पछतावा है ना आवड़ै। हाँ। बोल्या, मैं तो सोची के थी, मेरी गैल बन गई थी। अर तै जाकै ना, बेबे बोल्या कि उसनै ज्यूकर पता दे राख्या था कि मैं उड़ै उड़ै हूँ। तो गया तो सोसाइटी ने देख के बोल्या, "आड़े तो ना रह सकती। या तो इतनी हाई फाई सोसाइटी सै, जिसमें तो 30-40 हजार तो किराया ही किराया लाग जाएगा।" और तो गया वो नीचे गार्ड धोरै बोल्या जाकर ना, बोल्या, "भाई, एक फलाने नाम की लड़की आड़ै रहवै है?" वो न्यू बोल्या, "हाँ, 115 नंबर फ्लैट में।" अर तो जीजी, ऊका तो और धक देसी ने हुई, बोल्या, "आड़ै रहवै है, तो उसने तो ब्याह कर लिया होगा और किसे गेल्या।" तो गया, वा बोली, उनका दरवाजा खोल्या, बोल्या, "आ जा राहुल, बैठो।" तो बोल्या के, "तू आड़ै क्यूकर?" न्यू बोली, "सुन, मन्नै तो तू देख लिया दो ए महीन्यां में। अर मन्नै तो जित न्यू शुरू हुई थी ना नौकरी, वा पढ़ाई छोड़ी थी, उड़ै तो फेर शुरू करके, अर मैं कंपनी में बन गई मैनेजर।" अर उन्हें तो मैनेजर कहते, ऊकै तो पसीना आया जीजी। अर तो बोली, अक मैं तो अपनी नौकरी करूँ हूँ, अर इब कोर्ट में मन्नै केस कर दिया कि मन्नै तेरे पर खर्चा पाणी भी कुछ नहीं चाहिए। हाँ। अर तू अपने खर्चे पाणी ने भी राख। हाँ, तो बरी कर दिया। बरी कर दिया कती। तो न्यू बोल्या के, वा न्यू बोली, हाँ, बोल्या रे, मैं तेरा का हाथ जोड़ू हूँ, फेर कर ले हम शादी। न्यू बोली, "ना, ना, ना, एक बार तो धोखा खा लिया, अर इब मेरी कामयाबी दिख गई तन्नै, अर तो तू मेरे ते फेर भी शादी करे है, अर तन्नै घरां जाके बदलते लागे भी के है?" बोल्या, "यो रिश्ता जब चाल्या करे, एक दूसरे की इज्जत करे और एक दूसरे की जरूरत हो, दुख सुख में साथी हो। तन्नै तो गलत फायदा ठा लिया मेरा।" अर तो जीजी के कर सका था, अपने घर नै आ गया, पर सारी उम्र इतना पछताया। न्यू बोल्या, "ना तो और ब्याह करूं, अर मैं तो चाल्या तो के करण था अर होगी के।" अर तो बिना सोच विचारे घणे किसे की परीक्षा भी ना लिया करे। हाँ। अर वे वो तो बेचारा रंडा ही रह गया। और उसका साथ तो वा बन गई जीजी, रही मन धागा प्रेम का, मत तोड़ो चटकाए। हाँ। टूटे से फिर नहीं जुड़ेगा, जुड़े गांठ पड़ जाए। वाह धन्नो।